नाउ नेशनल एंथम रेस्पेक्ट। जी तो ई रहलक हटे अभिन के करेंट सिचुएशन। हमनी के तो नेशनल एंथम कहूँ सिनेमा हॉल में भी शुरू हो जाला तो हमनी के उठे के ही पड़ेला। ई रेस्पेक्ट के बात हटे, रेस्पेक्ट देवे के पड़ेला अपन आइडेंटिटी के प्रति। लेकिन स्थिति अभी ऐसा हो गई बाटे कि सुतल रह, उठल रह, खात रह, जब फोन लगाओ नेशनल एंथम शुरू हो जाता। इतना कॉमन हो चुकल बा नेशनल एंथम। आई थिंक कि ई तो शायद ना ही होके के चाहिए कि नेशनल एंथम हरदम हर जगह बज रहल बा। अब आदमी कौन कंडीशन में बा रिस्पेक्ट दे सकता नहीं के देता, डिसरिस्पेक्ट फील हो रहल बा कि नेशनल एंथम बज रहल बा और ये आदमी लाचार बाटे। एगो ऐसे ही केस पर बात कइल जाओ। एगो केस जब अभी अमिताभ बच्चन के ऊपर केस फाइल हो चुकल रहे, बस छोटा सा एगो मिस्टेक के चलते कि अमिताभ बच्चन 52 सेकेंड के नेशनल एंथम के 1 मिनट 15 सेकेंड तक मतलब कि सिंग कैलन। तो मतलब कि कितना प्राइड के ही चीज हटे हमनी के नेशनल एंथम कि जेकरा प्रति सिटीजन्स के ई व्यवहार भी हो सकता टे और ये इतना बड़का इशू भी क्रिएट हो सकता था। आई थिंक कि नेशनल एंथम के एज इट इज यूनिक और इस रेस्पेक्ट के लायक रहे देवे के पड़ल, ई ना कि जहाँ तय नेशनल एंथम ही बजे के पड़ल। अपने लोग के का राय विचार बा ए पर अपने लोग बता सकता नहीं। जय श्री राम।